रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नी उरीदु अन तबूअ बिइस्मी व इस्मिका फतकूना मिन अस्हाबिन नार व ज़ालिका जज़ाउज़ ज़ालिमीन। फ़तव्वअत लहू नफ्सुहु क़त्ल अख़ीहि फ़क़तलहु फ़अस्बह मिनल ख़ासिरीन। फ़बअस अल्लाहु ग़ुराबन यबहसु फ़िल अर्ज़ि लियुरियहु कैफ़ युवारी सौअत अख़ीहि क़ाल या वैलता अअजज़्तु अन अकून मिस्ल हाज़ल ग़ुराबि फ़उवारिय सौअत अख़ी फ़अस्बह मिनन नादिमीन। सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सनदना व हबीबना व मौलाना मुहम्मदनिन नबिय्यिल उम्मिय्यि व अला आलिहि व बारिक व सल्लिम अलैहि बिअददि कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। अल्लाह तबारक व तआला जा तव्हां असांजे मथां अणगणिया करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब ज़ुल जलाल तव्हां असांखे इशा जी निमाज़ बा जमात नसीब फरमाई ऐं उन खां पोइ क़ुरान पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुरान जे महफ़िल में विहण जी तौफ़ीक़ बि इनायत फरमाई। गुज़िरियल आयतुनि में अल्लाह तबारक व तआला हाबील ऐं काबील जे झगड़े खां पोइ काबील पंहिंजे भाउ हाबील खे रिश्ते जे पसंदि ऐं नापसंदि जे इख़्तिलाफ़ में अची करे क़त्ल करे छॾियो, इहो बयानु फ़रमायो हो। ऐं इन क़त्ल करण में जॾहिं भाउ जे तरफ़ हथ वधायो हो काबील क़त्ल करण जे इरादे सां, तॾहिं हाबील पंहिंजे भाउ खे चयो लइन बसत्त इलय्य यदक लितक़्तुलनी मा अना बिबासितिन यदी इलैका लिअक़्तुलक। तूं अगरचे मुंहिंजे तरफ़ हथ वधाई थो क़त्ल करण जे इरादे सां, मुनासिब त इहो आहे त मां बि हथ वधायां तुंहिंजे तरफ़, तुंहिंजे हथ खे मरोड़ियां, तुंहिंजे हथ खे चङी तरह रोकियां, जे न त बि तोखे चङी तरह सबक़ सेखारे छॾियां त कीअं क़त्ल करण जे इरादे सां भाउ जे तरफ़ हथ वधाइबो आहे। जॾहिं त तूं हर तरफ़ खां ॾोही बि थी पियो आहे, बाबे बि तोखे मना कयो आहे, शरीयत जे हिसाब सां तुंहिंजी भेण तोखे रिश्ते में निकाह में जाइज़ बि कोन्हे का। चलो अल्लाह ताला जे तरफ़ नज़राने तौर ते क़ुर्बानीअ तौर ते बास बासे माल रखियोसीं, उन में बि अल्लाह ताला तोखे क़बूल न कयो आहे, पोइ बि तूं ज़िद में अची करे मूंखे मारण जो इरादो थो रखीं। पर मां न बिबासितिन यदी इलैका लिअक़्तुलक, मां तुंहिंजे तरफ़ हथ न वधाईंदुसि त तोखे मारियां। इन्नी अख़ाफ़ुल्लाह रब्बल आलमीन, मां पंहिंजे रब्बल आलमीन खां डिॼां थो, मां ईअं न चवंदुसि, न कंदुसि। भाउ पंहिंजे भाउ खे नसीहत बि करे थो, छा थो चवे लइन बसत्त इलय्य यदक लितक़्तुलनी, एॾी वॾी आयत क़ुरान पाक जी ॿुधाए थी त भाउ भाउ खे क़त्ल थो करे, जवाब में भाउ हुनखे नसीहत थो करे। हिकिड़ो भाउ क़त्ल थो करे, ॿियो भाउ हुनखे नसीहत थो करे। अॼो किन आयतुनि में अल्लाह तबारक व तआला हुनजे नसीहत जो अहिड़ो दर्दमंदानो अंदाज़ पेश कयो आहे जो इंसान हक़ीक़ी उन सोच सां ॾिसंदो त सुधरी वेंदो। छा थो चवे इन्नी उरीदु अन तबूअ बिइस्मी व इस्मिका फतकूना मिन अस्हाबिन नार। पहिरियां त चवे थो त मां नथो चाहियां त मुंहिंजे क़त्ल जो इल्ज़ाम तुंहिंजे ॻिचीअ में पए, जो क़यामत जे ॾींहुं तूं क़ातिल थी करे उथी ऐं दुनिया में बि माण्हू तोखे क़ातिल क़ातिल चई करे तोखे शर्मसार कनि। मां नथो चाहियां, मुड़ी वञ, मुड़ी वञ, इहो हथु मुंहिंजे तरफ़ न वधाए। अबे अम्मा जी नाराज़गी बि तुंहिंजे ॻिचीअ पइजी वञे, मुड़ी वञ, इहा नाराज़गी वॾी आहे।
कोन बर्दाश्त करे सघंदे अबो अम्मा तोखां नाराज़ हुजनि, मुड़ी वञ। पर जे ईअं बि न त माण्हुनि जो लानताणो ई तुंहिंजे मथां वॾो थींदो, ईअं न कर, मुड़ी वञ। पर पोइ बि हू नथो मुड़े। क़ुर थो फरमाए त फतवअत लहू नफ्सुहु क़त्ल अख़ीह, हिनखे नफ़्स पंहिंजे भाउ जे क़त्ल करण ते उभारियो। फ़क़तलहू, क़त्ल करे विधंसि। पर ही हाबिल हुनखे नसीहत कंदे छा थो चवे त मां बि जेकॾहिं तो ते हथ वधायां त क़यामत जे ॾींहुं मां बि ईअं क़त्ल करे विझंदुसि त पोइ मां बि क़ातिल लिखंदुसि, मां ईअं न कंदुसि। तुंहिंजे नथो मुड़ी त भले इहो ॾोह तुंहिंजे ॻिचीअ हुजे, नथो मुड़ी ऐं मूंखे मारणु चाहीं थो त पोइ भले मुंहिंजे क़त्ल जो ॾोह तुंहिंजे ॻिचीअ हुजे, भले माण्हू चवनि। त नसीहत ॾिसो अजीब अंदाज़ सां आहे। कॾहिं कॾहिं ईअं चइबो आहे नसीहत में त भाउ मुड़ी वञ, इहे कम किना आहिनि, न कर, जीअं चयईंसि पहिरियां त अबो अम्मा तोसां नाराज़ थींदो, अल्लाह ताला बि नाराज़ थींदो, क़यामत ॾींहुं क़ातिल थी करे उथंदे, मुंहिंजा ॾोह बि तुंहिंजे ॻिचीअ में लॻंदा, मुड़ी वञ, मुड़ी वञ। कॾहिं वरी नसीहत साॻनि ई ॻाल्हियुनि सां पर लफ़्ज़ उबता कबा आहिनि। भले भले ॾोह कर, भले क़यामत ॾींहुं क़ातिल थी उथ, भले। हाणे इन्हनि लफ़्ज़नि जे चवण सां हुनखे इजाज़त ॾियणु मक़सदु न आहे त तूं भले ईअं कर, पर नसीहत जो अंदाज़ अहिड़ो आहे, भले पोइ क़यामत ॾींहुं क़ातिल थी उथ, भले मुंहिंजा ॾोह बि तुंहिंजे ॻिचीअ में हुजनि, भले अबे अम्मा जी नाराज़गी बि हुजे भले ॻिचीअ में, नथो जो मुड़ी त पोइ भले एॾा वॾा ॾोह खण, भले भले क़ातिल थी उथ क़यामत जे ॾींहुं, भले मुंहिंजा ॾोह बि तुंहिंजे ॻिचीअ में हुजनि, भले पोइ तूं दुनिया में बि रुसवा थी, भले माण्हू तोखे ज़लील कनि, भले बेइज़ती थियई। पोइ इंसान आहे जेकॾहिं सोचींदो त यार एतिरियूं ॻाल्हियूं त मां नथो खणी सघां ऐं इहे मुंहिंजे लाइ सुठियूं त कोन्हनि, पोइ मुड़ी वेंदो। पर जे नथो मुड़े त क़ुर थो फरमाए फतवअत लहू नफ्सुहु क़त्ल अख़ीह, नफ़्स हुनखे उभारियो, शैतान फ़क़तलहू, भाउ खे क़त्ल करे विधईं, फ़अस्बह मिनल ख़ासिरीन। क़ुर थो फरमाए पोइ नुक़सान वारनि मां थियो, खसारे वारनि मां, टोटे वारनि मां थियो। हाणे इन वक़्तु जेको हिन नुक़सान खयो, फ़िलहाल अंधो इश्क हो भेण जे रिश्ते जो, शैतान बि हिनखे उभारियो, नफ़्स बि हिनखे उभारियो, पंहिंजे पीउ जो जेको पैगंबर हो, पहिरियों इंसान हो, उनजो लिहाज़ बि न रखियईं। अल्लाह ताला क़ुर्बानी क़बूल न कई, रोकियईं गोया के त तोखे इहो हक़ कोन्हे को, रब तबारक व तआला जे इन दड़के जो लिहाज़ बि न रखियईं, पंहिंजे भाउ जो लिहाज़ बि न रखियईं, लिहाज़ा क़त्ल करे विधईं भाउ खे। हाणे क़त्ल त कयईं भाउ खे, लिकाए किथे? बाबो ॾिसंदो, ॿिया ॾिसंदा, रुसवाई थींदी, काॾे करे? इनखे लिकाइण जे लाइ परेशान हो, काॾे कयां, किथे लिकायां? हिकिड़नि मुफ़स्सिरनि ईअं बि लिखियो आहे त पाण बि घर न पियो अचे, गुम हो, ऐं लाश खे छॾे बि न पियो सघे त मथां ॿियो केरु ॾिसे त फौरन सम्झी वञे, जेको ॾिसंदो त सम्झी वेंदो त हिननि ॿिन्हिनि भाइरनि जो हिन भेण जे रिश्ते ते इख़्तिलाफ़ हो, पक सां हिनखे उन ई मारियो हूंदो। हाबिल मोह पियो आहे त काबिल ई मारियो हूंदुसि, हिननि ॿिन्हिनि जो जहिड़ो, पर हुन लाश खे छॾे बि न पियो, भाउ खां सवाइ ख़ाली घर अचे बि न पियो। जे ईंदो त घर वारो पुछंदो त भाउ काॾे कई भाउ खे, तोसां गॾु हो, क़ुर्बानी करण विया हो ॿई, काॾे कई, पोइ छा थियो हुनजो, त बि फासंदुसि। हाणे छा करे? हिकिड़नि बुज़ुर्गनि लिखियो आहे त पंहिंजे भाउ जे लाश खे पुठीअ ते खणी घुमंदो बि वते पियो, लिकंदो बि वते पियो, न लाश रखी पियो साह करे त हिनखे ॾिसंदा त बि सुञाणींदा त हिन मारियो आहे। जे अकेलो घर वेंदुसि त बि मुंहिंजे ॻिचीअ में हूंदो, हाणे कीअं कयां? पोइ ईअं परेशान लाश पुठीअ ते खणी घुमंदो लिकंदो पियो हुते जंग। अल्लाह तबारक व तआला खे चूंकि हिकमत सां दुनिया जो निज़ाम हलाइणो हो, ॿ कांव मोकिलिया, अल्लाह ताला ॿ कांव मोकिलिया।
काबिल जे साम्हूं वण ते वेही ॿई कांव पाण में विढ़िया। हिकिड़े कांव ॿिए खे ठोंगा हणी चंबनि सां पकड़े मारे विधो। पोइ जेको मरी वियो कां जंहिं मारियसि उन वरी छा कयो, चंबनि सां चुंब सां ज़मीन खे खोटियईं। खोटे उन मोल कां खे उन में पूरे पेरनि जे चंबनि सां उहा मिटी वराए उनखे पूरे छॾियईं। त हिन ॾिठो, परेशान थियो, चवण लॻो त अफ़सोस करे चवण लॻो त या वैलता आजज़्तु अन अकून मिस्ल हाज़ल ग़ुराब, हाय अफ़सोस, मां त हिन कांव खां बि हुयुसि, हे कांव बि मूंखां सियाणो निकितो जो पंहिंजे कांव खे मारे करे उनखे पूरे थो सघियो आहे, पूरे छॾियईं, लिकाए छॾियईं। मां त एतिरो अकुलमंद बि कोन हुयुसि जो पंहिंजे भाउ खे भला खणी घुमाईंदो अथव तव्हां पुठीअ ते लाश, लिकंदो अथव तव्हां माण्हुनि खां बि, हिनखे बि न ॾिसनि मूंखे बि न ॾिसनि, मूंखे अकेलो ॾिसंदा त बि भाउ खे पुछंदा त हिनखे ॾिसंदा त बि सुञाणींदा त हिनखे हुन मारियो आहे। मूंखां त कांव बि सियाणो निकितो। फवादिय सवत अखी फअस्बह मिन अन्नादिमीन। क़ुरान तो फरमाए त पोइ हिन पंहिंजे भाउ खे पूरे विधो, कांव खे ॾिठईं त हुन कांव पंहिंजे कांव खे पूरियो आहे त हिन बि ज़मीन खोटे करे हिनखे पूरियो। फअस्बह मिन अन्नादिमीन। क़ुरान तो फरमाए त पशेमान थींदड़नि मां थियो, शर्मसार थींदड़ माण्हुनि मां थियो। इहा शर्मसारी जेका हुनखे थी आहे इहा छाजी थी आहे? उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे, हिकिड़ी इंसान खे डप ऐं ख़ौफ़ रुसवाई दुनिया जी हूंदी आहे त दुनिया मूंखे हिन ग़लतीअ में ॾिसी वई त छा चवंदी, माण्हू न मूंखे चोरी कंदे ॾिसी विया, ज़िना कंदे ॾिसी विया, शराब पीअंदे ॾिसी विया, माण्हू त मूंखे ॾाढो रुसवा कंदा, मुंहिंजी ज़िलत थींदी, मूंखे रुसवाई ॾिसणी पवंदी, ॾाढी ख़्वारी थींदी वॾी, इन जे करे रुकिजी थो वञे। न वाह न, चोरी शराब ज़िना न, इहे किना कम न कबा, छो न रुसवाई ते वाड़ियो आहे, माण्हू ॾिसनि वरी माण्हू ज़लील कनि, हुतो त ख़्वार कनि, माण्हुनि जे रुसवाईअ खां डिॼे थो ॾोह नथो करे। इहा रुसवाई, इहा ख़्वारी ऐं उन खां डिॼणु, पोइ डिॼी करे उहो ॾोह न करणु, इहो तबई अमर आहे। हर इंसान नंढो वॾो पोड़ो पको मुस्लमान गैर मुस्लिम ॾोह नथो करे, हिन जे करे रुसवाई थींदी, इहो तबई अमर आहे। ख़्वारीअ खां माण्हू बचंदो आहे, रुसवाईअ खां ज़िलत खां बचंदो आहे, ॾोह न कंदो आहे। ॿियो आहे ख़ौफ़ खुदाई, ख़ुदा जो ख़ौफ़ अथसि नथो करे ॾोह, ख़ुदा जो ख़ौफ़ तो मैं चइबो ई हिनखे आहे त ख़ुदा जे ख़ौफ़ खां ॾोह न करे, जब चइबो ई हिनखे आहे त ख़ुदा जे ख़ौफ़ खां डिॼी वञे। जीअं संदसि भाउ हिनखे चयो, इन्नी अख़ाफ़ुल्लाह रब्बुल आलमीन, मां न बिबासिती यदी इलैका लिअक़्तुलक, इन्नी अख़ाफ़ुल्लाह रब्बुल आलमीन, तूं जेकॾहिं मूंखे मारींदे त मां तोखे कोन मारींदुसि, तो मां ख़ुदा खां थो डिॼां। इहा हूंदी आहे तौबा। इन शरई, इनखे चइबो आहे शरई तौबा, इन तौबा जी ज़रूरत आहे। क़ुरान पाक हिननि अल्फाज़नि सां इहा शइ सेखारे थो त तव्हांखे जेको डपु हुजे उहो ख़ुदा जे ज़ात जो हुजे, माण्हुनि जो न, त माण्हू ॾिसंदा हिन जे करे नथो कयां, माण्हू ख़्वार कंदा हिन जे करे मां मुड़ी थो वञा, माण्हुनि में रुसवाई घणी थींदी हिन जे करे मां ॾोह नथो कयां, इहो त तबई अमर आहे। ढोर बि ॿिए ढोर खे लठ हण, जेकॾहिं सिंग हणंदो दसींदो ऐं मालिक परे खां हकल कई त मालिक जे डप खां मुड़ी वियो। बकरी पोख में लहे थी ऐं धनार हकल कई, उहा पोख में लहण खां मुड़ी वई। गॾ दायनि जो वज़न खयूं, हले पियो, ठेंग ॾियणु शुरू कयईं, टपा ॾियणु शुरू कयईं, उहो हुनजो ॿोरो किरे पियो, दाए हकल ॾिनसि, उहो मुड़ी वियो। हकल सां मुड़णु, लठ खां डिॼणु, इहो त तबई अमर आहे। मख़लूक़ात ॿियनि में बि आहे, इंसान में बि आहे। कोई नंढो आहे जेकॾहिं हरकत कंदो, वॾो हुनखे चंबो हणी सघे थो, अबो आहे मार ॾेई सघे थो, उस्ताद कुट ॾेई सघे थो। ईअं हुकूमत बि ॾोहारी माण्हूअ खे सज़ा ॾेई सघे थी। पोइ इन्हनि सज़ाउनि खां डिॼी करे जेको डिॼे थो ऐं ॾोह नथो करे, इहो त तबई अमर आहे। मार खां, कुट खां, रुसवाईअ खां डिॼी करे कमु न करणु, ॾोह न करणु, तबई अमर आहे। हर मख़लूक़ में आहे, इंसान में कुझु वधीक आहे। पर असुल डपु क़ुरान पाक जेका हिते तालीम ॾिए थो त घुर्ज हिन ॻाल्हि जी आहे त इंसान ख़ुदा जे ख़ौफ़ खां मुड़ी वञे, ख़ुदा जे डप खां
जहन्नम जे अज़ाब खां, ख़ुदा जे कावड़ ऐं ग़ज़ब खां, ॾमर खां डिॼी करे इन्हनि ॾोहनि खां मुड़ी वञे। अहिड़ा ॾोह न करे। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे। हिन खे तूंखे काबिल खे इहो ख़ौफ़ कोन हो ख़ुदा जो। ख़ुदा जो ख़ौफ़ हुजे हास त भाउ जे तरफ़ हथ न वधाया। ख़ुदा जो ख़ौफ़ हुजे हास त पंहिंजे पीउ खे नाराज़ न करे। ख़ुदा जो ख़ौफ़ हुजेसि हा त अल्लाह तबारक व तआला जे तरफ़ खां कुर्बानी हिन जी क़बूल न पई, गोया खे इजाज़त न मिली, इहा साॻी भेण रिश्ते में वठण जी इजाज़त न मिली, जो कुर्बानी बि न पई, क़बूल न पई, त उन ॻाल्हि जो लिहाज़ रखे हा। इहे सभु शयूं हिनखे नज़र में न आयूं। क़ुर थो फरमाए फ़तवअत लहू नफ्सुहु क़त्ल अख़ी, नफ़्स हिनखे पंहिंजे भाउ जे क़त्ल करण ते उभारियो। फ़क़तलहु, क़त्ल करे विधईंसि। फ़अस्बह मिनन नादिमीन, पोइ पशेमान थियो। ही ज़ाहिरी आयतुनि जो ख़ुलासो आहे जेको सम्झ में आयो। पर गहरी नज़र सां ॾिसिजे थो त भाउ भाउ खे क़त्ल करे, इहा वॾी बेदर्दी आहे, वॾी बेदर्दी आहे, वॾी पत्थर दिल हुजण जी निशानी आहे। दुनिया जे अंदरि भाउ भाउ जे लाइ सहारो हूंदो आहे, चाहे केतिरो बि इख़्तिलाफ़नि में हिक ॿिए खां परे थी वञनि, पर कोई धारियो जेकॾहिं भाउ ते हथु खणंदो त भाउ खां बर्दाश्त न थींदो। भाउ हिकु सहारो आहे। तॾहिं त अल्लाह तबारक व तआला मोमिननि खे इस्लामी एतबार सां इन्नमल मुअमिनून इख़्वतुन जो लफ़्ज़ चई करे गॾियो आहे, त जीअं तव्हां हक़ीक़ी अबे अम्मा जो औलाद भाइर पाण में सॻा भाइर भाइर थींदा हो न, ईअं ई मोमिन मुस्लमान जेके उहे बि पाण में भाइर थी करे रहो। माना हिक ॿिए जो दर्द, हिक ॿिए जो ॾुख, हिक ॿिए जो सुख, हिक ॿिए जी ग़मी, हिक ॿिए जी परेशानी तव्हांखे ईअं ई महसूसु करणु घुरिजे जीअं सॻनि भाइरनि जी महसूसु कबी आहे। त सॻो भाउ हिकु मिसाल बणिजी पियो, मिसाल। उन सॻे भाउ वांगुरु बणिजणु इहा हिकिड़ी वॾी शइ आहे। दुनिया जे अंदरि भाइरनि में थोरो रुॻो नसबी फ़र्क़ु हूंदो आहे। हिकिड़ा पीउ जे एतबार सां पीउ था भाइर, ॿिया माउ जे एतबार सां ॿ माइरूं आहिनि, पीउ हिकिड़ो आहे, माए था भाइर, उन्हनि में बि थोरो थोरो फ़र्क़ु थिए थो। पर सॻा जेके हूंदा आहिनि, लफ़्ज़ चइबो आहे सॻो अदा, हिक ॿिए अम्मा जो औलाद, इहे त पाण में ॾाढा हिक ॿिए सां गॾु हुजनि, पर उहे बि जेकर न जुदा जुदा थी वञनि, थोरनि थोरनि ॻाल्हियुनि ते इख़्तिलाफ़ करे, या हिकिड़ो ॿिए खे बिल्कुलु बिल्कुलु मारे विझे, इहा इंसानियत जी इंतिहाई बेदर्दी आहे। कोई हिनखे दर्द कोन्हे को। इहो कम वक़्तु चइबो त हिन भाउ ॿिए जॾहिं काबिल हाबिल खे मारियो पए त उन वक़्तु इंतिहाई हिन बेहैसियत जो मुज़ाहिरो कयो, बेदर्दी कई, पंहिंजो सहारो विञायईं, जेको भाउ दुनिया में सहारो हूंदो आहे। ऐं तमामु तर ॻाल्हियुनि में टेक हूंदो आहे। अकेले हुजण जे एतबार सां भाउ रुॻो ज़िंदा हुजे न, ज़िंदा हुजे, रुॻो मुअल न हुजे, किथे बि रहे, ज़िंदा हुजे, त बि फ़ख़्र सां चवंदो त मुंहिंजो ॿियो भाउ आहे। कुझु बि न ॾेसि, भले त बि चवंदो त हा मुंहिंजो भाउ आहे, फलाणी जॻह ते रहंदो आहे, ॿ भाइर आहियूं, भले हुननि जो पाण में जहिड़ो हुजे, सिर्फ़ु हुनजो ज़िंदा हुजण बि हिकिड़ो सायो आहे, हिकिड़ो सहारो आहे। हिन पंहिंजो उहो सहारो बि विञायो, अबे अम्मा जी नाराज़गी बि खईं, दुनिया जे अंदरि बदनामी ऐं लानत मलामत बि खयईं। ऐं बुज़ुर्गनि त एतिरे क़दुरु लिखियो आहे त क़यामत जे ॾींहं ताईं जेके दुनिया में क़त्ल थींदा, उन्हनि में जेतिरो क़ातिल खे ॾोह थींदो, ओतिरो हिन काबिल खे बि ॾोह थींदो, छो त पहिरियां पहिरियां क़त्ल जो बुनियादु हिन विझो। ऐं ग़ालिबन रिवायत जे अंदरि बि ईंदो आहे त दुनिया जे अंदरि जेको माण्हू क़ातिल बणिजे थो, नाहक कंहिंखे क़त्ल थो करे, क़यामत जे ॾींहुं जॾहिं अल्लाह ताला जे अदालत में पेश थींदो त मक़तूल जंहिंखे मारियो अथई, उन जा ॾोह बि उन क़ातिल जे ॻिचीअ में हणी करे उनखे पेश कबा। खणो हाणी, हूअं त हिन जा ॾोह घणा हा, पर तो हिनखे जो मज़लूम करे मारियो आहे न, इन मज़लूम क़ातिल, मज़लूम मक़तूल जा ॾोह उन ज़ालिम क़ातिल जे ॻिचीअ में हणबा। ऐं इन खां अलावा दुनिया जे अंदरि जेको माण्हू क़ातिल थो थिए न, उन जा हवास ख़तम थी वेंदा आहिनि, अकुल उनजो गुम थी वेंदो आहे। दुनिया में ई हुनजे चहिरे जी रौनक मिटिजी वेंदी आहे, काराटिजी वेंदो आहे चहिरो हुनजो, दिलि हुनजी हुनजे काबूअ में न रहंदी आहे।
बदहवास थी वेंदो आहे, हैरान परेशान थी करे ईअं रुसवाईअ वारी ज़िल्लत वारी ज़िंदगी गुज़ारे मरंदो आहे। नाहक कंहिंजो खून करे ऐं उहो हज़म करे छॾे माण्हू, इहो आसान थोरा ई आहे। अल्लाह तबारक व तआला जे ज़ात खे क़तअन इहा ॻाल्हि पसंदि कोन्हे त कोई इंसान कंहिं इंसान जो खून वहाए, क़तअन पसंदि कोन्हे। बनी इसराइल जे क़ौम जे अंदरि सज़ा तौर ते अल्लाह तबारक व तआला उन्हनि जी तौबे जे क़बूलियत जे लाइ शर्त इहो रखियो त फ़क़्तुलू अनफुसकुम, हिक ॿिए खे मारियो, पोइ तव्हांजी तौबा क़बूल आहे। तव्हांजी तौबे जो तरीक़ो गोया कि इहो असां वटि इहो तजवीज़ कयोसीं, बसि हिक ॿिए खे मारियो। पोइ जेके मरी विया हिकिड़नि जे हथां, उन्हनि जी बि तौबा क़बूल, ऐं जिन हुननि खे मारियो उहे बि त ज़रूरु पंहिंजो सहारो विञाईंदा न। जिन मारियो आहे उहे बि त पंहिंजनि खे था मारनि, हिक ॿिए खे जो मारींदा त पंहिंजनि खे मारींदा। पंहिंजे खे हथ सां मारणु इहा बि त शैतानी हमले जी हिकिड़ी वॾी बेहिसी बेदर्दी आहे। कोई एतिरो पथर दिल बि थी सघे थो पंहिंजो पंहिंजे खे मारींदो? दुनिया में त मिसाल ॾिनो वेंदो आहे ईअं त दादा ॾुखियो सुखियो पोइ बि पंहिंजनि में हुजे माण्हू। अबा छो सभु ॻाल्हियूं करे आख़िर में चवंदा आहियूं दादा धारिया मारे उस ते उछलनि, पंहिंजो मारे छांव ते उछले। अदा मारींदो हो बि मारींदो हे बि, बराओ बि हरामी थी पए, पंहिंजो बि हरामी थी पए, पर पंहिंजो पोइ बि मारींदो न, पोइ बि यार छांव ते उछलींदो। माना पंहिंजाप में एतिरो असरु पोइ बि आहे त पंहिंजाप में जेको कंहिंखे ईअं क़त्ल करे या एॾो बेहस थी पए, इहा शरीयत नथी सेखारे, इंसानियत नथी सेखारे, तालीम इहा न आहे। त हिननि आयतुनि जे ज़रिए सां अल्लाह तबारक व तआला पहिरियां त इब्तिदा में यहूदनि ऐं नसराननि खे सबक़ सेखारण जे लाइ हिन किसे जी शुरूआत फरमाई त जीअं आदम अलैहिस्सलाम जे औलाद में हिकिड़े पुट काबील हाबील पंहिंजे भाउ खे मारियो, हसद ऐं साड़ में अची करे, पसंदि ऐं नापसंदि में अची करे, पंहिंजे नफ़्स जे ख़्वाहिश जे कढ लॻी करे, पोइ तव्हां बि त यहूदी ऐं नसरानी हसद में अची करे मुंहिंजे नबीअ जे मुखालिफ़त में पिया हो। तव्हां बि त ज़िद्दियत में अची करे मुंहिंजे नबीअ जे पोयां पिया आहियो। पोइ उन्हनि में ऐं तव्हां में फ़र्क़ु कहिड़ो रहियो? हाणे हिननि आयतुनि मां इहा ॻाल्हि मालूम थिए थी त तव्हां जेकर मुंहिंजे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजी मुखालिफ़त करे उनखे नुक़सानु पहुचाईंदव त पहिरियां इहो ॿुधायो त इहो नुक़सानु हूंदो कंहिंजो? मुंहिंजो। त तव्हांजो पंहिंजो मुंहिंजे महबूब जे उम्मत में जेतिरा फ़र्द आहियो मुंहिंजे नबीअ खे ईज़ाईंदव त तव्हांजो पंहिंजो नुक़सानु आहे। पंहिंजे पैगंबर खे ईज़ाईंदव, पंहिंजो घर तबाह कंदव, पंहिंजे नबीअ खे रंजाईंदव, पंहिंजी हर विञाईंदव। पंहिंजनि खे ईअं कबो आहे जीअं हुन भाउ पंहिंजे भाउ खे मारियो, पंहिंजो घर विञायईं, ईअं तव्हां बि पंहिंजी क़बर था विञायो, पंहिंजो घर था ॾाहियो, पंहिंजी दुनियावी ज़िंदगी उखरवी ज़िंदगी था तबाह ऐं बर्बाद कयो। त हितां मालूम थिए थो त जीअं माण्हू हिक ॿिए जो औलाद पाण में सॻा भाइर भेनर थी करे दरगुज़र करे गुज़ारनि था, ईअं इस्लामी एतबार सां बि मुस्लमान जो भाउ थींदो आहे। ऐं हिकु हदीस पाक जे अंदरि त एतिरे क़दुरु ईंदो आहे त अल मुमिनु कजसदिन वाहिदिन, अल मुमिनून कजसदिन वाहिदिन, मोमिन सभु हिकिड़े जिस्म वांगुरु आहिनि। इन इश्तका ऐनुहु इश्तका कुल्लुहु, जेकॾहिं हिकिड़े जीअं जिस्म सभु मोमिन हिकु जिस्म वांगुरु आहिनि, जीअं हिकिड़े जिस्म सॼे में हिकिड़ी अखि में थोरो दर्द थींदो आहे त सॼो जिस्म बेक़रार हूंदो आहे, कन में दर्द थिए सॼो जिस्म बेक़रार, ॾाठ में सूरु पवे सॼो जिस्म बेक़रार, पेर में पेट में मथे में किथे बि सूरु पवे, सूरु हूंदो हिकिड़े हिसे में आहे पर बेक़रार सॼो जिस्म हूंदो आहे। त मुस्लमान बि ईअं हिकिड़े जिस्म वांगुरु आहिनि। हिकिड़े मुस्लमान खे जेकॾहिं का तकलीफ़ अचे त सभिनी मुस्लमान में बेक़रारी महसूसु थिए, असांजे मुस्लमान भाउ खे तकलीफ़ छो आई आहे? इनखे चइबो आहे इस्लामी भाइरी, इनखे चइबो आहे इन्नमल मुमिनून इख़्वतुन, मोमिन पाण में भाइर आहिनि। त हीअ आयतूं असांखे इन एतबार सां तालीम बि ॾियनि थियूं। अल्लाह ताला तव्हां असांखे इन तालीम ते पके ऐं पुख़्ते थियण खां पोइ अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए, आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।